सूतत मैया जगाई कैसे है, जगाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के खातिर हमें चुनारी लियाउले, मैया के खातिर हमें चुनारी लियाउले। सूतत मैया जगाई कैसे है, सूतत मैया जगाई कैसे, बिना चुनरी पहनाए घरवा जाई कैसे, बिना चुनरी पहनाए घरवा जाई कैसे। सूतत मैया जगाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के खातिर हमें विदिया लियाउले, मैया के खातिर हमें विदिया लियाउले। सूतत मैया पहनाई कैसे, सूतत मैया जगाई कैसे, बिना बेदिया पहनाए घरवा जाई कैसे, बिना बेदिया पहनाए घरवा जाई कैसे। सूतत मैया जगाई कैसे, जगाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के खातिर हमें हार वाली आउले, मैया के खातिर हमें हार वाली आउले। सूतत मैया जगाई कैसे है, जगाई कैसे, कैसे हरवा पहनाई घरवा जाई कैसे, कैसे हरवा पहनाई घरवा जाई कैसे। सूतत मैया जगाई कैसे है, जगाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के खातिर हमें चूड़िया लियाउले, मैया के खातिर हमें चूड़िया लियाउले। सूतत मैया जगाई कैसे, सूतत मैया जगाई कैसे, बिना चूड़िया पहनाए घरवा जाई कैसे, बिना चूड़िया पहनाए घरवा जाई कैसे। सूतत मैया जगाई कैसे है, जगाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के खातिर हमें बिछुआ लियाउली, मैया के खातिर हमें बिछुआ लियाउली। सूतत मैया जगाई कैसे है, जगाई कैसे, बिना बिछुआ पहनाए घरवा जाई कैसे, बिना बिछुआ पहनाए घरवा जाई कैसे। सूतत मैया जगाई कैसे, बिना कई के दर्शनवा घरवा जाई कैसे।